तो कहाँ बेटी, कहाँ? अइसे कहिके तो जम्मो ऋषि मुनि मन ला भेजन लगे, कहाँ सारा ऋषि मुनि मन, जाओ, हमर बेटी मंदोदरी ला खोज के आओ। अइसे कहिके जम्मो ऋषि मुनि मन ला भेजन लगे, कहाँ सारा। सारा जम्मो ऋषि मुनि मन रहते हैं, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजत खोजत जावत हे, कहाँ सारा। जंगल में जाके सारा बेटी देखे, बेटी। कोन बहिनी अइसन तोर हाल करे बेटी? बड़ा पापी है। दोनों छोकरा ला अपन आश्रम में ले जाथे, कहाँ सारा। सुनत ऋषि रहते न कथे, ए ऋषि जी, चलो, आज हमन ह अपन अपन तपोशक्ति ला आज ये दोनों पुत्र ला प्रदान करबो। अइसे कहिके बढ़िया सुंदर के यज्ञ रचन लगे, कहाँ सारा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। धियो यो नः प्रचोदयात्। तो सियाराम, आज जम्मो ऋषि मुनि मन के तप में इतना शक्ति हे सियाराम, इतना शक्ति हे कि आपका बड़े सुंदर बुद्धि जिन कन्या बन जाथे, कहाँ सियाराम। और दोनों कन्या ला देख के जम्मो ऋषि मुनि जीवन होथे, खुशी के मारे अब्बड़ गदगद हो जाथे। कहा सिया राम, सिया राम। आज हमर बेटी मन के का का नाम रखबो, अइसे लेके बड़े सुंदर नाम रखन लगे। कहा सिया राम, सिया राम। आज हमर एक झन बेटी के नाम तो हमन मंदोदरी ही रखबो, अउ एक झन बेटी के नाम ना, ये हमर जम्मो ऋषि मुनि मन के ना आँख के तारा रहिस, तेकर सेती एक झन बेटी के नाम तारा रखबो, अइसे कहिके नाम रख दिस। कहा सिया राम, बोलो मंदोदरी तारा मैया की। सुमन ऋषि कथे, ए ऋषि मुनि हो, चलो आज हमन अपन बेटी मंदोदरी अउ तारा ला मय दानव के हाथ में सौंप देबो, अइसे कहिके जम्मो ऋषि मुनि मन ला कहन लगे। कहा सिया राम, सिया राम। जम्मो ऋषि मुनि मन रहिते न, रानी मंदोदरी अउ रानी तारा संग मय दानव के द्वार जाय बर तैयार होवन लगे। कहा सिया राम, सिया राम। अउ गा ले भैया गा ले राम, राम भजन गा ले राम, अउ राम भजन गाबो तभे मुक्ति ला पाबो राम। तो सिया राम जी को ऋषि मुनि मन रोते हैं, रानी मंदोदरी अउ रानी तारा के संग मय दानव के द्वार में चले जाथे। कहा सिया राम, जय सिया राम। पुकार लगाथे, कहाँ हो मय दानव? कहाँ हो मय दानव? कहाँ हो? जइसे ही मय दानव पुकार ल सुनथे, अपन अंगना में जाथे। ओ, आवा प्रभु आवा, तलातल के राजा, मय दानव के आदर स्वीकार करो प्रभु, आदर स्वीकार करो। अइसे ही बढ़िया सुंदर अगले अपन अंगना में बुलाय लगे। कहा सिया राम, जय सिया राम। कथे, अइसे का बात हे प्रभु, बड़ दिन में आना होइस, अइसे कहिके कहन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। ऋषि मुनि मन कथे, ए मय दानव, हमन तोर करा एक काम लेके आए हन। मय दानव कथे, का काम हे प्रभु, अइसे का काम पड़ गे? अइसे कहिके कहन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। सुमन ऋषि कथे, हे मय दानव, हम अपन दूनों झन बेटी मंदोदरी अउ तारा ला तोर हाथ में सौंपे बर आए हन मय दानव, अइसे कहिके कहन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। मय दानव रथे तेन खुशी के मारे कथे, वाह, ये तो बढ़िया के बात हे प्रभु, बढ़िया के बात हे, मोर हाथ में सौंप दे, अइसे कहिके कहन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। सुमन ऋषि रथे तेन ह अपन दूनों झन बेटी मंदोदरी अउ तारा ला मय दानव के हाथ में सौंपन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। मय दानव ला कथे, हे मय दानव, ओतका दिन ले हमर बेटी रहिस मय दानव, वो आज ले तोर बेटी होगे, तैं ह एकर अच्छा से पालन पोषण करबे, अउ बने असन वर देख के एकर मन के शादी बर बिहाव ला कर देबे मय दानव, अइसे कहिके कहन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। मय दानव कथे, ले ठीक हे प्रभु, मैं ह ना ये दूनों झन बेटी मंदोदरी अउ तारा के बर बिहाव ला कर देहूँ, अउ एकर मन के ना अच्छा से पालन पोषण करहूँ, अइसे कहिके कहन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। मंदोदरी अउ तारा ला सौंप देथे अउ अपन आश्रम डहर जावन लगे। कहा सिया राम, जय सिया राम। एती सिया राम, मय दानव के संग रानी मंदोदरी अउ तारा रहत हे ना, बड़ी सुंदर ले राजमहल में राज करत रथे। कहा सिया राम, जय सिया राम। सिया राम, पंपापुर नरेश महाराज बाली रहत हे ना, घूमत घूमत आवत हवे। कहा सिया राम, जय सिया राम। घूमत घूमत जावत हवे सिया राम, वइसे ही मय दानव के नगर डहर पहुंच रथे। कहा सिया राम, जय सिया राम। जाके देखे, तो भैया, वो भी मय दानव के अंगना में। ये तो हमर रानी बना के लाए। खुशी के बात हे। एक केवट ला तरसे तार ले ना रामा, महूँ ला उबार ले ना राम। केवट ला तरसे तार ले ना रामा, महूँ ला उबार ले ना राम। केवट ला तरसे तार ले ना रामा, महूँ ला उबार ले ना राम। केवट ला तरसे तार ले ना रामा, महूँ ला उबार ले ना राम। केवट ला तरसे तार ले ना रामा, महूँ ला उबार ले ना राम। कइसे बड़ खुश दिखत हे मितान। बड़ा खुशी के बात हे मितान, बड़ा खुशी के बात हे। कुछ का बात हे मितान, तेला तो बता। काला बतावँव मितान, हमर ना मैदाना के अंगना म ना दू झन कन्या देखे हँव, तो हमर रानी बनाए के लायक हे, हमर रानी बनाए के लायक हे। रात हो तो चल ना मितान, इतना में देरी का हे? अइसे तो दोनों मितान रहते रे, खुशी के मारे मैदाना के नगर डहर जावत हवे कहाँ सारा। जाना हे राम मैदाना के, हमला जाना हे तुम्हर राजा साहब ला बताओ कि तुम्हर अंगना में दू झन आए कहिके बताओ। मतलब कहन लगे कहाँ सारा। डर के मारे अपन राजा साहब के जाथे, राजा साहब, राजा साहब, राजा साहब। बाप रे राजा साहब, बाप रे। खुश रहो मंत्री हो, खुश रहो। तुम कइसे डर्राए सकत हो तुम मंत्री हो? अइसे का बात हे? तेला तो बताओ। अइसे कहिके कहन लगे कहाँ सारा। मंत्री मन कथे काला बता राजा साहब, काला बता। हमर अंगना में ना दू झन हे राजा साहब, दू झन। तो ये ना, आहा बाबा, काला तो धरे हवे, बाहर चिल्लात हवे राजा साहब, बाहर चिल्लात हे, अइसे कहिके कहन लगे कहाँ सारा। बुलावत हे राजा साहब, बुलावत हे। अइसे कहिके कहन लगे कहाँ सारा। जाथे, कथे, हे, तुमन काबर चिल्लात हो? हे, तहर बड़े गाल लगा दे तू। तहर ना, तो दूनों झन बेटी के ना, बिहाव हमर दूनों मितान संग कर दे, नहीं तो ये नगर ला ना, हम आग लगा देबो। आग, आग। ओ मारो, तुमन कहाँ ले आए हो? तुमन अइसे काबर गोठियात हो? तुमन के का का नाम हे, तेला तो बताओ। का का नाम हे, तेला तो बताओ। ओ बाबा ना। मोर नाम हे लुक्का झिझकी, राजा राम, राजा राम, तहर ना, लंका ले आए, लंका ले। मोर नाम ना बाबा राम, पंपापुर नरेश, महाराज बारी, महाराज बारी, शहर चंपापुर गाँव, चंपापुर ले, के कहन लगे कहा शरण, बड़ा सोच विचार आथे, हे परमात्मा, आखिर तो मोला एक न एक दिन मोर दूनों झन बेटी मन के शादी बर बिहाव करे चले लगही। तेकर ले मैं ह एकरे में सुख कर दूं। अइसे कहिके सोच विचार के कथे, ले ठीक हे भई, मैं ह अपन दूनों झन बेटी मंदोदरी अउ तारा के बिहाव तुंहर दूनों झन से कर दूं। अइसे कहिके कहन लगे कहा सियाराम। लेकिन सियाराम बड़ी सुंदर ले, दूनों मितान रहते हैं खुशी के मारे गदगद हो जाथे कहा सियाराम। लेकिन सियाराम, मैं दाना के अंगना में बढ़िया सुंदर ले, बर बिहाव के तैयारी होए लगे कहा सियाराम। तुमन थोड़ा बेटी हो। जाओ राजा घर बात कही है, जब तक सगा वाला नेवता दे के आओ, कि हमर राजा साहब घर आज रानी मंदोदरी अउ रानी तारा के बिहाव होत हे, अइसे कहिके नेवता दे के आओ, अइसे कहिके मंत्री मन ला भेजन लगे कहा सियाराम। सुनो, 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 लइका सियान, बुढ़वा जवान, सबो गाँव वाले मन कान दे के सुनो कि हमर दीदी मंदोदरी अउ दीदी तारा के बिहाव माढ़ गे। देखे बर मत जाहू हो। तो सियाराम, मंत्री मन बढ़िया सुंदर ले बिहाव नेवता दे के आथे। एती मैं दानव रहे बर बिहाव के तैयारी करन लगे कहा सियाराम। एती सियाराम पंडित महाराज ला बुलावन लगे कहा सियाराम। पंडित महाराज रहते घर आथे अउ बढ़िया सुंदर ले पूजा पाठ संपन्न करे के तैयारी करन लगे कहा सियाराम। एती सियाराम मया के बंधना रहते घर बढ़िया सुंदर ले बंधना में तैयार हो जाथे कहा सियाराम। मया के बंधना बंधावत सियाराम। मया के बंधना बंधावत सियाराम। चार के लगन लिखावत राम, चार के लगन लिखावत राम। मया के बंधना बंधावत सियाराम, मया के बंधना बंधावत सियाराम। चार के लगन लिखावत राम, चार के लगन ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। रानी मंदोदरी रहते लंकाधिपति राजा रावण के गले में हार पहिराथे, अउ रानी तारा रहते पंपापुर नरेश महाराज बाली के गले में हार पहिराथे सियाराम। एती बढ़िया सुंदर से टिकावन के तैयारी करन लगे कहा सियाराम। मैं दानव रहते ना, एती लंकाधिपति राजा रावण के संग रानी मंदोदरी के टिकावन बैठाथे सियाराम। एती पंपापुर नरेश महाराज बाली के संग रानी तारा के टिकावन बैठाथे। कोने तोरे टीका रामा, अचहर पचहर राम, अचहर पचहर की, कोने तोरे टीका देगा। सिया हो रामा, कोने तोरे टीका देगा। कोने तोरे टीका रामा। हो रामा, सुने तोरे कृपा सिया राम, जइसे ही टिकावन होथे सिया राम, वइसे ही मैं दानव रहेंव तेन हर एती रानी मंदोदरी ला चंपापुर नरेश महाराज बाली के संग विदा कर देथे। अउ रानी मंदोदरी ला सिया राम लंकाधिपति राजा रावण के संग विदा कर देथे। अउ पंपापुर नरेश के संग रानी तारा ला विदा कर देथे। कहो सिया राम, जय सिया राम। अउ राम नाम सब जन हो रामा, अउ विप्रन को प्रणाम हो राम। विप्रन को प्रणाम हो राम, विप्रन को प्रणाम हो राम। अउ इतने जो है भक्त रामा, सबको सीताराम हो राम। इतने जो है भक्त रामा, सबको सीताराम हो राम। इतने जो है भक्त रामा, सबको सीताराम हो राम। इतने जो है भक्त रामा, सबको सीताराम हो राम। सबको सीताराम हो राम, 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 सबको सीताराम हो राम।